गही। सचमुच नू एन तो एन बस गही बइयन एरते अख़आ लगी रहचन कि हे बाबा, नीन एन्देर गे ओंगदय, एन्ने बअर की इन्ना बआ लगी रहचन। और सचमुच नू इन्ना धर्मेस गही और आयो गही सहाय मंजका परते नंग्है बाबस इन्ना सुधार हूँ मंजस और नंग्है बाबस इन्ना दव लेखा रअदस हूँ। शरीर भले चइल काला लगी रई एकसन हूँ, लेकिन आलय गे एथरआ गे सुंदरता खूबसूरती मल एथरआ लगी रई, लेकिन आस गही भितरे, एम्बस गही भितरे इन्द्रुम खूबसूरती, धर्मेस गही खूबसूरती रई और इन्द्रा हूँ मल्ला। इन्ना सचमुच नू इन्ना ददस गही बाचका कत्था इन्ना नंग्है परिवार नू भी बहुत कुछ सुधार भी मंजा। नंग्है खानदान ती लेके इन्ना नंग्है होरमा ते, होरमा में भी इन्ना सचमुच नू इन्ना एड़ो और बेड़ो रहचकम, लेकिन आयो गही उपास और प्यास चीते हुए 60 दिन उल्ला और 3 महीना बिताबाचन और सचमुच नू इन्ना नंग्है धर्मेस ई सौंसे राजिन सरिया गे हूँ चिच्चस और अदी संगे नान नंग्है पढ़ाई हूँ मल अम्बकन और अक्कुन हूँ नंग्है पढ़ाई मल दिम अम्बका रअदन। इन्ना सचमुच नू 5 क्लास नू रहचकन या हो सके 4 क्लास नू, अदिन नंगा एन्दरा हूँ याद मल्ला, लेकिन सचमुच नू इन्ना आयो नंगन उपास और प्यास चिअर की स्कूल हूँ काला लक्कन, आ बारी हूँ नान इन्ना साइकिल कारी इन्ना खतरा काला लक्का रहचकन और इन्ना बेडरा काला लक्का रहचकन। अन्नु हूँ इन्ना धर्मेस एंगन होस बरआ लिया होले, हे ख़द्दे, एकसन ओंगदी, असन ओंगा खतरदी, बअर की इन्ना आयो बआ लिया, और उठबअर की इन्ना सचमुच नू एंगन एड़पा अंड़सा चिआ लगी रहचा। और इन्ना आ एड़पा अंड़सतचका, और आ तपस्या नंजका, इन्ना सचमुच नू एंगन धर्मेस इन्ना सौंसे राजी नू चंदो बीड़ी बीनको लेखा बिलचतादस चिच्चस। एन गा इन्ना सचमुच नू एड़पा ती भी रूसी रागे मनर की एन देश विदेश चल केरकचकन। और सचमुच नू इस बार एन इंटर की परीक्षा चिआ लक्का रहचकन और चिआ पोलका रहचकन, लेकिन हुरमी नू फॉर्म भरकी रहचा। और बरअर की नान ई नेला जे कंपार्टमेंट परीक्षा मंजकी रहचा, अइय्या एन परीक्षा लिखचकन और इस बार रिजल्ट भी मल उरखिया, लेकिन पास मंजकन। अक्कुन पार्ट 1 नू एडमिशन मल नन्ताचका रअदन, लेकिन इस बार नान पार्ट 1 नू रओन दहकन। एन इतरे नंग्है कत्थन बओन और नंग्है इन्ना इसन नंग्है कत्थन मुंजोन और सचमुच नू नंग्है भैयस गही चितरंजन ददस गही तिंगका कत्थन होरमय अपन अपन जिया नू घोखके और ओइके नंग्है सौंसे जिया तरले जय धर्मेस बआ लगी रएन, जय धर्मेस। और छोटे कुना भजन पाड़ा काला लगी रएन। अगर ने जिया नू घोखोर और सोचोर, आरिन चाला आयो आत्मा नू जरूर सहाय मनो। और मनी दिम मल मनी अन्ने कत्था ओन्टा हूँ बिल्कुल मल्ला। जरूर ने जिया नू घोखोर, आरिन धर्मेस कालर की जिया नू सहाय मनोस। और जरूर सचमुच नू आरिन इन्ना बुदबुदी लेखा इन्ना एका बारी चाला आयो बरअर की सहाय मनी, आ बारी शरीर नू पूरा बुदबुदी चुई काली, और आ बारी मा एहसास मनी कि सचमुच नू इन्ना नंग्है धर्मेस इन्ना नंग्है जिया नू बरदस, अरा नंग्है सहाय मनदस बअर की बअनय। आ बात सही दिम हके। एतरे बओन और छोटे कुन भजन और नना काला लगी रएन, नंग्है इन्ना ख़ेल ख़रख़ू नंग्है ननस दिम लग्गोस और ककस दिम बजबोर सनी ककस और नंग्है बुधु ननस लग्गोस आसिम बजबोर और करताल गे नंग्है मंदरिया जूता नंग्है दईगर या फिर आयोगर आर नंगा संगे चिओर और डंडी नू हूँ संगे चिओर और ई डंडिन दव लेखा मेनके और जिया नू घोखके सचमुच नू भगत और भगताइन मनर की इन्ना बिसहीर कुसहीर बअनय, औंग नंग्है खेओर तो हुरमी चीजन लेके काना नेका, लेके नेहू मल काना धरती ती, लेकिन अन्ने लेखा नंग्है मझी नू डंडी उइकी रएन। और जय धर्मे, जय धर्मेस। हे चाला टंकक भाई बहिन मन, धरम बीज बोना लाल ले दाबा। चाला टंकक भाई बहिन मन, धरम बीज बोना लाल ले दाबा। ई दुनिया कर कोना कोना में मने वाकर मान।